जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, मैं हर रेडी हो गए हूँ, देखो पूरा तरीका से। और हमन जाने वाली हन अभी चुरमाटी में, तो सब कोई तैयार हो गए हे और ओमन ह आधा बीस आही, तब फिर हमन ओकर मन साथ शामिल होबो। तो चलो आथे फिर। तो एक ना संगवारी हो, मोर पतिदेव घलक आय रिहिस हवे, मोर भाई बैठे हे, शिवाय हे, पार्थ हे, हमन बैठे हवन अउ मस्ती चलत रहिस हे। अउ बाजा के वेट करत रहिन, मतलब कि हमन घरे कन ले शामिल होबो। तो देखव, ए पास आ गे हमर घर के पास, त हमन ह इही कन ले शामिल होबो। अउ देखव, कतेक झन हे, एती एक झन सब्सक्राइबर ह, देखव कइसे नाचत हावे। अउ ए डहन और हे, ये भी सब्सक्राइबर हरे, वो हेलो करत हे तेन ह। अउ सबो झने, अउ माँ तो पहिली से चले गे रहिस हे। अउ ये वो दुल्हिन के माँ हरे, जो हाय करत हे तेन ह। तो चलो, वैसे करके वो कृष्ण भाभी घलक हावे। तो चलो, चलथन चुरमाटी में। तो मैं अउ प्रतीक्षा ह जावत हवन और हो गए हन पूरा तरीका से रेडी। अउ आने वाला है मजा संगवारी, चुरमाटी में बहुत मजा आथे। तो चलो, आप मन वीडियो ला आगे आनंद करव। एती देखो संगवारी हो, ढेड़हिन अउ ओखर संग में मदद करने वाली दू झन ओखर का बोलथे हावे, तेन मन के मैं बनात रहे हूँ। तो चलो, आप मन आगे के जो भी कार्यक्रम है तेखर एंजॉय करना। अउ देखव, एकन आगे चुरमाटी वाला स्थान में। तो एकन न संगवारी हो, ढेड़हिन ढेड़हा के नेंग चार चलत हावे। तो वहाँ पे पूजा पाठ करथे अउ जोन जोन चढ़ाना रथे, मतलब कि खाना, मतलब भात वाला मुठिया बने रथे, गोबर के मुठिया बने रथे, तेन ला पूरा जो का बोलथे चढ़ाए जाथे, पूजा करथे। अउ फिर वही कर ले माटी ला खन के ले जाथे मड़वा में डाले के लिए। तो ए पास देखव, माँ ह वहात खड़े, काबर कि शिवाय ह बाजा कना नाचत रहय, अउ बाजा ल घलक भिड़ गे रहय। त देखत हव, वो ह बाजा देख के कइसे हो गे रिहिसे। अब एती मेहर खड़े हवो, देखत हो। और देखो आप मन भी कि आप मन में अइसने चुरमाटी में, मतलब कि अइसने नेंग चार करथे कि नहीं चले, अइसने ले जाथे कि नहीं ले जाए, तेला बताओ। वैसे तो अधिकतर छत्तीसगढ़िया मन में होथे इच्चे, नहीं होए वाला नहीं है, लेकिन सबके थोड़ा थोड़ा नियम ह अलग अलग रहिथे, है ना। तो यहाँ पे सब्बो झन, जतना झन हमन चुरमाटी में आए हन, तेमन ह हवन अउ देखत हवन। तो ए पास पूजा उजा करवात हे, तेन ल पूरा बतात जात हे। ढेड़हिन ह करत हे, ओ जो बैठे हे तेन ह, और ए पास जो लगात हे ना, तो पहले ढेड़हिन मन ही पूजा करे जाथे, ओकर बाद फिर सब कोई सात झन ह पकड़थे, जो ओ कुदारी पकड़े हे तेन ला, ओकर बाद फिर खनथे। अउ देखो, एक ना शिवाय के नचई हे, धूमधाम चलत हे। तो चलो, आप मन ओरिजिनल बाजा जो बाजत हे, तेखर ला घलक आनंद ला उठाओ। तो जेमे मिट्टी ला खनने हे, ओला सात झन पकड़े हवे, एती सात झन ह मिट्टी ला घलक पकड़ही अपन अछरा में अउ लेके मड़वा में डालथे। त देखव, एकन हमन ह एक पार सात झन हवन, अउ ऊपर पकड़ने वाली जेमन महतारी के लगथे ना, उही मन ह पकड़थे अछरा में माटी, तेन ला डाले जाथे मड़वा में। अउ ये पास ढेड़हा ह खनत हे माटी ला, अउ बहुत ही मजा आथे, है ना, इसे चुरमाटी उरमाटी जाबे त। अउ शादी बिहाव में तो मजा आथे चे संगवारी हो। तो चलो, आप मन आगे कंटिन्यू वीडियो में बने रहो अउ आगे के वीडियो मन के पूरा आनंद ला उठाओ हमर छत्तीसगढ़िया बिहाव के संगवारी। तो ए पास मड़वा के लिए माटी खना गे, अउ सब कोई अछरा में पकड़ लिस। तहन ओकर बाद ना हमर में मतलब कि चौसेला बांटथे संगवारी हो, मतलब कि वही कुदारी में छुआ छुआ के सब झन ला चौसेला रोटी देथे। तो ए पास चौसेला रोटी बांटत हाबे दीदी हर, ओ देखो छुआ छुआ के सब झन ला देत जही चौसेला रोटी। अउ आप मन में इसने चौसेला रोटी बांटथे कि नहीं बांटे, तेन ला घला कमेंट में जरूर बताहू। अउ हमर में तो इसने ही बांटथे, मतलब कि एकन घलक, अउ घर में जब तेल हल्दी पहला चढ़ाथे ना, तब वो घलक अइसने करथे। अउ एक पास एक झन, मतलब कि और चौक पड़िस हेबे, एक ठो और चौक, चौक चौराहा, तो वहू पास ही भी पूजा करिस हाबे गौरा चौरा कना। पास थोड़ा फोटो शूट करे के लिए सब झन ह खड़े हो गे रहिस हे, त देखा ए पास होथे फोटो शूट। अउ ऐसे सब का बोलथे, बिहाव विहाव कुछ भी कार्यक्रम हे तो ओमे तो फोटो शूट भी जरूरी रहिथे। तो ए पास फोटो शूट चलत हेवे। और चलो आप मन आगे डांस वांस के भी इंजॉयमेंट करना, तहन एकरा नाचई कूदई घलक चलथे, जेकर ले मड़वा खांदथे तेकर ले। त ओखर माँ, मतलब कि दुल्हिन के माँ, ओखर मौसी बड़ी मन ह सबसे पहले नाचना चालू कर दिस, तहन फिर सबो झन ह भिड़ गे नाचे बर। अउ एकरा देखो, पैसा ल लुटावत हेवे, ओखर माँ ह नाचत हे, तेखर कारण ओखर सहेली ह। तो चलो आप मन वीडियो में डांस वाला इंजॉयमेंट करो। थोड़कुन ओकर नचई कुदई चले के बाद देखो संगवारी हो, ए पास फिर से आगे पूजा करे बर, मतलब कि अइसने छः सात जगह पूजा करे जाथे चिरमाटी के दिन, अउ सब जगह के माटी ला थोड़ थोड़ उठा के मड़वा में डाले जाथे। तो चलो आप मन एकन के वीडियो ला भी आनंद करो, जोन चलत हे। अउ एकन ना संगवारी हो, बहुत आवाज रहिस हे, तो का बोलथे, मैं ह वॉइस रिकॉर्डिंग करत हाबो, इतना बाजा गाजा में मोर आवाज कहाँ से आही संगवारी हो, है ना। देखो कतना झन हमन ह आए रहेन। अब ए पास अउ ए मन ह अपन मोबाइल से फोटो शूट करत हे। अब एती हमन ह खड़े हावन, तो मोर आवाज नहीं आत रहिस हे, एकर कारण मैं रिकॉर्डिंग करके करत हाबो, एकर बजनिया मन हे। अउ फिर ओकर बाद पूजा करे के बाद फिर हमन आगे चलत हावन। तो चलो आप मन वीडियो में कंटिन्यू लास्ट तक बने रहो। तो संगवारी हो, चुरमाटी वाला कार्यक्रम हो गे और फिर चलत हे अब घर। तो संगवारी हो, ये वाला वीडियो ले यहीं पे एंड करथो। देखो, रिकरी परिवार लिखाए हावे, तो ये वाला वीडियो के यहीं पे एंड करथो। और तेल मैन वाला वीडियो आप मन ला अगले वीडियो में देखे ला मिलही। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।